हर हर महादेव मैया पार्वती भवानी की जय। आज शक्ति जगदम्बा की जय। ऊपर भगवान नीचा धरती माता। आए दोस्तों प्यारा सा चर्चा लेकर आए हैं, सुनिए। एगो हजामी रही तो हजामिन का करस कि गाँव गरायन में नोह काटस आया अपन खास का मास आ शिव के शीश रही। तो यही करते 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 नायका फैशन आयल, लोग अपन अपने हाथे हाथ गोर में के नोह काट लेवे। तो हजामिन के कहीं काटे के ना नोह मिले। गुरुजी के चर्चा में जास तो कहस कि हे गुरुजी हमरो पर दया करी कि हमरो खाए कमाए के रोजी हो जा, हमरो पर कृपा करी, बहुत गरीब रही। तो पर्वत पहाड़ पर पार्वती मैया शंकर भगवान बैठे रही लो। गंगनहान के टाइम रहे तो कहानी शंकर भगवान ये पार्वती गंगनहान के टाइम बा आ इतना भक्त लोग आवता लोग। तो जातानी हम अथी पर पृथ्वी पर आ जाके सब भक्त लोग के आशीर्वाद हम दे। तो पार्वती मैया कहनी ये स्वामी हमरो के ले चली, हमू तनी गंगा नहा ले, हमरो के ले चल। तो कहनी शंकर भगवान की ठीक बा चल। शंकर भगवान पार्वती मैया का कहनी लो कि पर्वत पहाड़ पर से पृथ्वी पर आ गई लो, गंगा जी के तीरे चल गई लो। तब तक लेने हजामिन का कहली कि कहली सोचली मन में गुरु जी के कृपा, सोचली मन में कि जा तनी गंगा जी के तीरे आ वही जा सब शिष्या बहन लोग के सब गुरु भाई लोग के नोह काटे आ जाओ ने गुरु जी कृपा करी हम। तो वही में से खाए कमाई के हुई आईली। जब गंगा के किनारे गंगा के किनारे जब आईली तो देखा तारी की सब शिष्या बहन कहता लोग ये हजामिन तनी हमार नोह कर द, तनी हमार नोह कर द। तो बहुत मतलब कि शिष्या लोग के भीड़ हो गई। तो लाइन लगा देली हजामिन आ कहली कि लाइन से कटवाई लो। अब वही में पार्वती मैया कहतानी कि ए स्वामी देखी ना हमरो नोह बड़का बड़का हो गइल बा, कहती तो हमू जाके कटवाई। तो कहनी शंकर भगवान की जा कटवा लो, जा तू कटवा लो आ तो कुछ दक्षिणा ना देहम। तो हम का देहम हजामिन के आ तो दक्षिणा अबे जा कार ली भभूत देम। तो हजामिन लीहन की फेंक दीहन। तो जा कटवा लो आशीर्वाद दे दी आ तो ठीक बा। गईली हजामिन नोह काटत रही तो पार्वती मैया का कहनी कि लाग गईनी लाइन में लाग गईनी। लागला का बाद में का कहनी कि सब शिष्या बहन कहता लोग ये हजामिन तन जल्दी से काट दो ना, हम हो गाँव से आयल बनी। कोई कहता ए हजामिन हमार काट दो ना, हम हे गाँव से आयल बनी। तो पार्वती मैया कहनी कि हमू कहीं कहें तो हजामिन जल्दी काट दी हैं। तो कहली पार्वती मैया के हजामिन हमरो तनी नोहवा जल्दी काट दो, हम तीनों लोग से आयल बनी। जब ये बात हजामिन सुनली तो कहली कि सब गांव तो सुनले बानी, सब जिला सुनले बानी, लेकिन ये तीनों लोग कहाँ बा? ये जरूर कोनो देवी देवता बारी, कैसे तीनों लोग तो भगवान के पास में बा जरूर कोनो देवी देवता बारी। का कहली हजामिन सब कोई के छोड़ देली आ छोड़ के आ पार्वती मैया के नोह काट देली। जब पार्वती मैया के नोह काट देली तो कहली कि ए हजामिन हमरा लगे तो कोनो दान दक्षिणा नहीं खे, लेकिन तहरा के हम आशीर्वाद देतानी कि जा आज से तू भरल पूरा रही। कहली कि आज से तू भरल पूरा रही। तो कहली हजामिन आ गोर लगली आ लाग के आ पार्वती में शंकर भगवान कैलाश पर्वत पर चल गई लो। आ हजामिन जब अपना घरे आवतारी तो देखा तारी महला दू महला राज मतलब कि हाथी हस्तार घोड़ा घोड़सार मतलब अनई धन नौकर चाकर सब कुछ द्वार पर लौटता। अली तो हजामिन देख के बड़ा खुश भइली, कहली कि हे गुरुजी ऐसा और कृपा बा, ऐसा और महिमा बा कि बताई कितना हमरा जो ना सोचले रही उ सब हो।
ओकरा बाद में का कइली कि कुछ दिन बीतल तो हजामिन के बहुते घमंड हो गए। इतना घमंड हो गइल हजामिन के, धन के, दौलत के, सब कुछु के, कि कहली डुगडुगी हजामिन पिटवा देली गाँव में। कहली कि आज के बाद हमरा के लोग राजा बा आ रनिया कही, हमरा के हजामिन जीन कही हम, ओकरा बाले बच्चे के भक्सी झुकवा दे। ऐसे कि हमरा दुआर पर नौकर बा, चाकर बा, हाथी हथीसार बा, घोड़ा घोड़सार बा, है त हमरा के राजवा रनिया कह के पुकारे के बा। तो का भइल कि शंकर भगवान पार्वती मैया पर्वत पहाड़ पर से देखतानी लोग, तो कहतानी पार्वती मैया कि देखतानी स्वामी ये हजामिन के कितना घमंड हो गल धन के, कि गरीब के दुखिया के कहतिया भक्सी झोंकवा दे हैं, जे हमरा के राजवा रनिया ना कही। तो कहनी शंकर भगवान की ये आशीर्वादवा तोहरे न देहल ह, वरदानवा तोहरे न देहल हैं। अब देख के पार्वती मैया बड़ा गुस्सा भइल कि बताओ एकरा के वरदान हम दे देनी हो, तो ई लोग के लागल पीसे। कहनी शंकर भगवान पार्वती मैया, कहनी पार्वती मैया के स्वामी चली धरती लोक पर, ऐसे कि ये हजामिन के अति अब हमरा बर्दाश्त नहीं के हो। चली जैसे वरदान हम देले बानी वैसे ही हम वरदान आपस ले ले। गईनी शंकर भगवान पार्वती मैया धरती लोक पर, जब गईनी तो देखतानी का चौराहा पर खड़ा बानी। आ पार्वती मैया कहनी कि ए पार्वती, शंकर भगवान कहनी कि ए पार्वती हम चौराहा पर खड़ा बानी, आ तू जा आ जाके कही हजामिन से, ये हजामिन चला हमार पति के नोह काटे के बा, उ आवे जुकुर नहीं। कहनी ठीक बा। कहनी पार्वती मैया तो बगल के आमदी से कहली कि हजामिन नहीं खिलौक। बगल के आमदी कहता कि अरे बुढ़िया माई हजामिन मत कही, ना तो बाले बच्चे के भक्सी झोंकवा दीहन, आ तो का कही, आ तो राजावा के रनिया कही। ऐसे कि इतना न उनकरा गुरुजी धन दे देले बरन, उनकरा के हजामिन कोई नहीं के कही। कहली कि ठीक बा। गईली तो कहली कि ये हजामिन अब तो पूरा मतलब खिसिया गईली, तू हजामिन काहे कहलू ह, हमरा के राजवा के रनिया कह, तू काहे हजामिन कहलू। कहनी पार्वती मैया के अच्छा ठीक बा, राजवा के रनिया बारू, लेकिन देखा ना हमार पति हो चौराहा पर खड़ा बरन, उ आवे जुकुर नहीं खन, तन चला ना नोह काट द। तो कहतारी हजामिन का कि ये समझ लू ह, इतना गैल गुजरल हमरा के कि तारा पति के जाई हम चौराहा पर नोह काटे 10-5 रुपया खातिर। हमरा हाथी हथीसार, घोड़ा घोड़सार, हमरा इतना धन, आ तारा पति के जाई हम नोह काटे, जा तारू कि नहीं है। फिर पार्वती में कनिया रे चल के काट दो। फिर हजामिन कहतारी कि तू जा तारू की धक्का दे दी, जा हमारा राजवा के हम रनिया हई, आ तू कहतारू का कि नोह काटे के, हम ना काटेम जाई हस। पार्वती मैया कहनी सुमेरनी गुरुजी के, आ कहनी कि हे प्रभु ई त नइखे जात का करी। कहनी शंकर भगवान कि पार्वती जौन वरदान देले बारू ले ल। फिर का कहनी कि कहनी कि जा जैसा के तैसा, आ कह के पार्वती मैया वहाँ से चल गईनी। आ वो दिन से शंकर भगवान पार्वती मैया पर्वत पहाड़ पर गईली लो, आ हजामिन जैसा के तैसा हो गईली। प्रेम से बोली हर हर महादेव।